सखर मां अदनान राजपूत जी रिपोर्ट मुताबिक़ सराफ़ा एसोसिएशन सखर जे सदर हाजी मोहम्मद जावेद मेमण चयो आहे त मुल्क मां गुरबत महांगाई बेरोज़गारी जे ख़ात्मे में वापारी बिरादरी हुकूमत जो हथ वंडाए रही आहे पर अफ़सोस जो मक़ाम आहे त हुकूमत पारां वापारी बिरादरी खे सहूलियतूं ऐं मुरादतूं ॾियण बजाए उन्हनि ते ई बग़ैर मुशावरत जे नवां टैक्स मढ़े सनत ऐं तिजारत कारोबार खे तबाही जे किनारे ते पहुचाए छॾियो आहे। बिजली गैस पेट्रोल जे अघनि में इज़ाफ़ी लोड शेडिंग जे अज़ाब वापारियुनि ऐं शहरियुनि जी ज़िंदगी अज़ाब बणाए छॾी आहे। हुकूमत मुल्क खे बहिराणनि मां कढण लाइ संजीदा थी करे वापारियुनि जी मुशावरत सां आसान टैक्स निज़ाम मुतारिफ़ कराए ऐं वापारी बिरादरी खे सहूलियतूं फराहम कयूं वञनि त जीअं सनत ऐं तिजारत कारोबार खे फ़रोग़ मिले ऐं मुल्क तरक़ीअ जूं मंज़िलूं तइ करे सघे। अहिड़नि ख़्यालनि जो इज़हार हुन लियाकत अली फराह अलीअ जे नएं दुकान जावेद ज्यूलर्स जे इफ़्तिताह जे मौक़े ते वापारियुनि सां ख़िताब जे दौरान कयो। इन खां अॻु हाजी मोहम्मद जावेद मेमण हाजी ग़ुलाम शबीर भुट्टो ऐं ॿियनि रिबन काटे दुकान जो इफ़्तिताह कयो ऐं कारोबार में ख़ैर बरकत जे लाइ दुआ पिणु घुरी वई। इफ़्तिताही तक़रीब में सराफ़ा एसोसिएशन सखर जे सीनियर मेंबरनि शिरकत कई।